ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ गा संजू बाबा, तैं ह तो बनारस म कमाए खाए गे रहे। हाँ रे भाई। हाँ, त तैं ह तो मिस्त्री काम जानत होबे। अरे बाप, मेरे को सब काम नहीं आता रे मिस्त्री वाला। अपन को सिर्फ मसाला बना के उसको जोड़ जोड़ के बोहाने वाला काम आता है रे भाई लोग। हाँ? अरे संजू बाबा, बनारस ले बस तैं ह गांजा ला पिए बर बस सीख के आए हस। अब मिस्त्री के लिए कैसे करबो? कैसे का मुनीम, तोर करा हवय एको झन मिस्त्री वा के व्यवस्था? आओ, अगर मोर करा मिस्त्री वा के व्यवस्था रहतिस, त मैं तुमन करा का चाटे आ रहितेंव। त मिस्त्री के तो जुगाड़ नहीं होथे गा, कैसे करबो? त तुमन एको झन नहीं जाना का रे मिस्त्री वा के काम ला? नहीं जानन गा मिस्त्री वा के काम हमन, लेबर वाला काम ला बस जानथन। हाँ, त साले टूरा गधा हो। पढ़ाई वा मा होशियार नहीं आता, कम से कम मिस्त्री वा के काम ला तो सीख जा रहिता। आगे चल के इसने यहाँ तक कौन दी तुमन ला डौकी? हाँ, मैं कह देवा का गा मिस्त्री काम जानथा कके? हाँ, लेबर बनिहा त साला गधा सही हकर हकर करके काम करे बर लागही। लेबर बनिहा त मरत ले काम घलो करे बर लागही, अउ ऊपर से 150 रुपया बस मिलही। तेकर ले अच्छा मिस्त्री काम जानथा कके कहि देथा। जसना पा तसना उठा दे दीवार ला। एती मुनीम जानत थोड़ी ना हे मैं मिस्त्री या के लेबर। 350 रुपया रोजी मिलही। अउ एती तेती कामो करे बर नी लागे, सीधा दीवार ला बस रचना हे। कह देथा मिस्त्री काम जानथा कके। दादा, मोरे फायदा हे। अगा मुनीम, मैं ह जानथा मिस्त्री वाला काम। हे, ते जानथस का बे करिया मिस्त्री वाला काम? हाँ, हाँ, जानथा तभे तो कहत हबे। त साला करिया अतका बेर ले गोठियात रहेन त काय सुनत रहे तैं ह? बाबू रे, मैं ह लेबर मिस्त्री सबके काम जानथा। हे, दीवार उठा जानथस का बे एकदम सोज वाला? बाबू रे, तैं सोज वाला दीवार बस कहत हस। मैं ह तो अकेला बड़े बड़े बिल्डिंग खड़ा कर देथा, बिल्डिंग। हे, सही म का बे करिया? हाँ, हाँ, बाबू रे, ओ रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल जानथस ना? हे, ओला तैं बनाए हस का रे करिया? नहीं बाबू रे, ओकर बगल में एक ठा चाय ठेला है ना, तेला मैं ह बनाए हा। हाँ? अउ का का बनाए हस बता ना बे करिया? अबे गिनती नहीं रे, बड़े बड़े जगह में काम करे हा मैं हा। ओ बिलासपुर के रामा मैग्नेटो मॉल जानथस ना? रामा मैग्नेटो मॉल, उहाँ ला प्लास्टर करे हा मैं हा। अउ उहाँ के ना टाइल्स पत्थर ला भी हमी मन लगाए हन। हे दा, बने जानथस बे करिया तैं तो। अबे एमन तो छोटे छोटे रे, छोटे छोटे। बाबू रे, दिल्ली के कुतुब मीनार बनिस ना, त ओकर टेंडर सबले शुरू हमी मन ला मिले रहिसे। लेकिन हमन ह दुबई के बुर्ज खलीफा बनाए में बिजी रहेन। हाँ? ओ दुबई के अल्लाह ज्यादा शेख हबीबी हमन ला जिद्दी करिसे कि इहाँ दुबई के बुर्ज खलीफा ला तुच मन बनाहा, आने कोई नहीं बनाए। बाबू रे, लाल किला, ताजमहल, ये सब के डिजाइन ला तो हमी मन बना के दे हन। बाबू रे, मैं छोटे मोटे मिस्त्री नो हा, हमन पूरा खानदानी मिस्त्री आयन। अरे बाप, काका मेरा भाई, तुम तो बहुत ही बड़ा मिस्त्री हो रे बाप। तेरे लिए तो मुनीम का दीवार उठाना बहुत बड़ा बात नहीं है रे भाई। अपना काका भाई तो तुरंत चुटकियों में उठा देगा, कैसा रे बाप? अरे हाँ, हाँ, बिल्कुल, सोच जाए एक के घामा। लेवा चला त ठीक है बेटा हो। कल सुबह पहुंचा तुमन हमन के घर में ला। हाँ, हाँ, ठीक है गा मुनीम, कल रेट वाला फिक्स करबो, ठेका कतका में लेबो तेला। आओ, हाँ, हाँ, ठीक है। आओ, ए दई का के दीवार ला उठाना है। हाँ त गा मुनीम, ए ईटा मन ह के ट्रैक्टर हावे? अरे बेटा बारूद, ए ईटा मन ह दू ट्रैक्टर बस हावे। दू ट्रैक्टर ईटा म के आधा ईटा ला एती दू अड्डा उठा डारे हावे। त मान के चला, अब तुमन ला थोक थाक कम दू ट्रैक्टर ईटा ला बस उठाना हे। त दू गाड़ी ईटा ला कतका रुपया ठेका म लिहा तेला बतावा। हाँ, त मसाला वा कहाँ में बनही गा मुनीम? उहू ला तो बता। सीमेंट, रेता, पानी वा भी दोहाए बर लागही। खाली दीवारे च उठाए वाला काम थोड़ी ना है भैया, मसाला भी तो बनाए बर लागही। सीमेंट हा हमन के घर के मुहटा में हावे, अउ वही जगह रेता मन भी हे। त तुमन ला मसाला ला हमन के घर का ले बना के दोहाए बर लागही। हाँ, त ओकर अलग से चार्ज जुड़ही गा। हाँ, हाँ, ठीक हे। लेकिन ज्यादा दूर मसाला बनाए बर नी जाए बर लागे। मोर घर के मुहताइस में हे ओ दे। अरे कतको दूर रहे गा? मसाला ला बो के रेंगबे ना तब पता चलथे, फट जाथे एती। ठेका लेथन ना, त हर चीज ला एकदम बारीकी से देखे बर लागथे हमन नहीं तो अपन घर ले पैसा दे बर लाग जही। हाँ, हाँ, लेवा, ठीक हे। कतेक रुपया म ठेका लिहा, तेला साफ साफ बतावा अब। एकर ठेका, दू ट्रिप ईटा अउ फेर मसाला बनाना हे, दीवार उठाना हे। 10,000 रुपया दे देबे, 10,000। आओ, का कहे, 10,000 रुपया? अतका पैसा म तो एक ठा घर बन जही। हाँ, त घनसा बन सनवा ले, जेन सिवाल कन साबर उन सुथवात हस। अरे लइका हो, 10,000 रुपया जादा हो जाथे गा। अगा मुनीम, सबले शुरू तो मोर ये कहना हे कि मैं ह तोर काम ला नी करां। जा तैं ह आने मिस्त्री देख ले, मैं ह तोर दीवार ला नी उठावां। अरे बेटा काका, का होगे तेला तो बता, तुमन तो मोला झटका ऊपर झटका देवत जात हा। मैं ह कहि दे हंव ना, तोर दीवार ला नहीं उठावां, मतलब नहीं उठावां। आने मिस्त्री खोज ले तैं ह, मैं ह जात हंव घर। अरे काका बेटा, दीवार ला काबर नी उठावां कहत हस, तेला तो पहिली बता। अतका बेर ले तो बढ़िया राजी होगे रहा काम करे बा, अब का होगे? पैसा वा कम पड़ गे का? लेवा एको 200 अउ एक्स्ट्रा दे दहा, लेकिन मोर काम ला जल्दी कर देवा। अगा मुनीम, बात पैसा के नी हे गा। भले ही तैं हमन ला 500 रुपया कम देबे तभो चलही, लेकिन अब मैं सोच डारे हंव असना वाला काम नी करां। अबे साले करिया, का होगे तोला, भाव काबर खात हस? साले बढ़िया मिस्त्री काम जान जाथस त कर ना। नहीं करां कहिके साले होशियारी झाड़त हस। अरे बेटा, मिस्त्री नी मिलत हे गा। अउ ये दीवार ला उठवाना जरूरी हे, नी तो कोला मा गरवा वा पेल दिही। अउ जतका हरियर हरियर भाजी पाला खावा बर जगोयन तेला सब ला खा दिही। तोर घर कोला मा गरवा पेलही ना, वो तोर प्रॉब्लम हे गा, मोर प्रॉब्लम नो हे। तैं समझ कैसे करबे ता, मैं तो जात हंव। का होगे तेला तो बता दे काका बेटा, बताबे नी त थोड़ी ना समझ म आही हमन ला। कैसे लइका हो, सही कहत हंव ना मैं हा? त जय जोहार संगी हो, आखिर म करिया हा मिस्त्री वाला काम काबर नी करां कहत हे, तेकर राज का हे? अगर आप मन ला पता हे त कमेंट करके बतावा, नी तो बने रहा हमन के संग म। अउ दीदी सुशीला बसोर लिमगांव, वैभव अउ आरव चंद्रा, भैया वीरेंद्र लहरे अंगारखार से, खेमू साहू अउ भैया हे रूपेंद्र साहू, विकास यादव अउ भैया तोरन साहू, बलराम साहू बसीन, सुरेंद्र कौशल, संतू यादव, सुधीर सहारे, ग्राम बमहानी भाठा, राजनांदगांव, विजय गोस्वामी बिलासपुर, भानु प्रसाद पटेल धौरा भाठा, चंद्रकला, चंदन, नेहा, भेदी नागपुर से, शिवम ऑटो पार्ट बाजार चौक रायपुर से, देवांश अउ चित्रांश नेताम, टिकेश्वर रात्रे बागबाहरा से, तुकाराम अउ पिल्लू साहू, सतीश यादव रायपुर से। धन्यवाद।